नमस्कार दोस्तों, आप लोग देख रहे बानी भोजपुरी हिट न्यूज चैनल। तो बहुत बहुत स्वागत बा। तो आप लोग के बता दी कि आज सुबह सुबह पवन सिंह जी के एगो गाना के वीडियो आयल रहे आदि शक्ति फिल्म्स के यूट्यूब चैनल द्वारा। तो जो कि बहुत ही अच्छा, बहुत ही प्यारा गाना रहे, जो कि करीब 6 घंटा में 1 मिलियन व्यू प्राप्त कर ले बा। जो कि गाना के नाम रहे राजस्थानी घंघरा। जो कि आप लोग के बता दी कि बहुत ही अच्छा, बहुत ही प्यारा वीडियो बा, जो कि आप लोग के प्यार द्वार से करीब 6 घंटा में 1 मिलियन व्यू प्राप्त कर लिया, करीब 12 घंटा में 2 मिलियन व्यू प्राप्त कर ली है। जो कि गाना के पवन सिंह जी और प्रियंका सिंह गाना के गले बानी, बहुत ही अच्छा, बहुत ही प्यारा आवाज़ में। और अखिलेश कश्यप जी गाना के लिखले बानी। तो आप लोग अभी तक पवन सिंह जी के ये गाना जो कि राजस्थानी घंघरा के वीडियो न देखले बानी और न सुनले बानी, तो आप लोग भी इसी टाइम इसी वक्त जाई आदिशक्ति फिल्म्स के यूट्यूब चैनल पर सुनी और देखी, और देखकर कमेंट बॉक्स में बताई कि पवन सिंह जी के वीडियो जो कि राजस्थानी घंघरा के वीडियो आप लोग के देखे में कैसा लगल। करीब 6 घंटा में 1 मिलियन व्यू प्राप्त कर बा, तो वीडियो खास बा। तो आप लोग भी जाई देखी और देखकर कमेंट बॉक्स में बताई कि पवन सिंह जी के वीडियो देखे में आप लोग के कैसन लगल, और इस रिपोर्ट के बारे में का राय बा, का विचार बा, आप लोग नीचे कमेंट बॉक्स में जरूर बताएं। फिलहाल में इतने, फिर से मिलेंगे नेक्स्ट वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी।